पूजन विधि के बरस भी सामान्य काल के 20वां एतवार, अगस्त महीना के 18 तारीख 2024। सुसमाचार पाठ संत जोहन के लिखल अध्याय 6 वचन संख्या 51 से 58 तक। एखन सुसमाचार पाठ के सुना। यीशु कहलाई, स्वर्ग से उतरल वो जियत रोटी मोई है को, अगर क्यों वो रोटी खाई तो वो सब दिन लगिन जीते रही। जे रोटी मोई देबो से दुनिया के जीवन लगिन सौंपाल मोर मांस है के। यहूदी मन अपन मझे ईसन कह के कांट छांट करे लगलाई, ई आदमी हमरे के अपन मांस खाए लगिन कैसन देवे पारेल। सेले यीशु उमन के कहलाई, मोय तोहरे मन के सत्य सत्य कहात हो, अगर तोहरे मानवा बेटा के मांस नी खाबा और ओकर लहू नी पीबा होले तोहरे मन के जीवन नी मिली। जे मोर मांस खाएल और मोर लहू पियल से के अनंत जीवन नील है, और मोयू के आखिरी दिन जीव उठाबो, कारण कि मोर मांस सच खाना है के और मोर लहू सच पिए। जे मोर मांस खाएल और मोर लहू पियल से मोर से रहेल और मोय उकर में से मोर में रहेल और मोय उकर में। जीनियर जियत आबा मोके भेजे और मोके आबा से जीवन मिलेल, से नियर जे मोके खाएल से के मोर से जीवन मिली। यह वो रोटी है के जे स्वर्ग से उतेर है। ये वो रोटी लेके ना लगे जे के तोहार पुरखा मन खाए रहाए, वो मन तो मोर गेलाई, मगर जे ये रोटी खाई से जुग जुगान जीते रही। प्रभु का सुसमाचार। हे क्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के पाठ के मुख्य संदेश ये है के परम प्रसाद संस्कार हमर लगिन जीवन के रोटी यानी आत्मिक जीवन के आहार है के जे हमर में ईश्वरीय जीवन के बढ़ायल, हमरे के यीशु संगे मजबूत ढंग से जोड़ेल और यीशु संगे एक दिन स्वर्ग के अनंत बोझ में भागी होवे के आसरा देवेल। छोटका आकार में कहबो हले मुख्य विषय है कि एक विश्वासी आदमी में परम प्रसाद के तीन टू मुख्य फल का है के तीन टू मुख्य फल। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मान, संत जोहन के लिखल सुसमाचार में यीशु हमारे आत्मिक जीवन के पोषक लगेन दुई प्रकार के आत्मिक आहार देवे के करार करें, ईश्वर के वचन और परम प्रसाद संस्कार। ये दुयो के जीवन के रोटी है के कहें, यानी हमारे आत्मिक जीवन के पोषक वाला आहार। आज के सुसमाचार पाठ में यीशु खाली परम प्रसाद संस्कार रूपी आत्मिक आहार के बारे बग्र शिक्षा देवेन। ये पाठ में यीशु परम प्रसाद के मोर मांस और लहू कहें। वो कहें कि स्वर्ग से उतरल वो जीवन के रोटी मोय है कौन, अगर क्यों वो रोटी खाई तो वो सब दिन लगिन जीते रही। जे रोटी मोय देबो से दुनिया के जीवन लगिन मोर मांस के, दुनिया के जीवन लगिन सौंपल मोर मांस के। अध्याय 6 वचन संख्या 51। फिर यीशु कहें, अगर तोहरे मानवा बेटा के मांस नी खाबा और ओकर लहू नी पीबा होले तोहरे मन के जीवन नी मिली। अध्याय 6 वचन संख्या 53। ये भाषा के अक्सर अक्सर नहीं बुझे चाहिए। मांस और लहू कहले आदमी के कच्चा मांस खाए और आदमी के लहू पिए नहीं बुझाए, मगर यीशु के गत्तर और आत्मा के साथ वोकर गोटा जीवन के ग्रहण करे बुझाए। दूसरा गोइट में मांस और लहू के अर्थ है के यीशु के संपूर्ण जीवन। जेके वो क्रूस बलिदान में दुनिया केर यानी सब मानवा मन केर मुक्ति लगिन बलि चढ़ालाएं, बलि चढ़ाई रहाएं, चाहे जेके वो दुनिया के आदमी मन के जीवन देवेक लगिन, अनंत जीवन देवेक लगिन, ईश्वरीय जीवन देवेक लगिन क्रूस रूपे सोईप दे रहाएं। अध्याय 6 वचन संख्या 51। परम प्रसाद में हमरे हमर आत्मिक जीवन के पोषक लगिन क्रूस काटू प्रे सौंपल यानी बलि चढ़ाल यीशु के ग्रहण करे, यानी गत्तत और आत्मा संगे वोकर पूरा जीवन के हमार जीव भीतरे ले गिल। आज के सुसमाचार पाठ से हमरे जानिक परिल की परम प्रसाद में यीशु हमरे मन के अपन मांस और लहू के आत्मिक खाना के रूप में, आत्मिक खाना और पीना के रूप में देवेन। जेनियर यीशु क्रूस बलिदान में अपनी के देलाइन, वो हेनियर एखन हमरे के ईश्वरीय जीवन देवे के लगिन अपन संपूर्ण जीवन के मांस और लहू के साथ रोटी और दाखरस के रूप में यानी संस्कार के रूप में देवेन। ई रकम के कच्चा कच्चा गोइट व्यवहार करे द्वारा यीशु बताए खोजन की वो मांस और लहू के साथ यानी आत्मा और गतर के साथ परम प्रसाद में संपूर्ण रूप से सचमुच और जीते जीते हाजिर रहाएं, जीते जीते हाजिर रहाएं। वो के ग्रहण करके का हमरे अपन संपूर्ण जीवन के दूसरा मन के प्रेम लगिन देविल, जकर से वो मन के हो जीवन मिलोक। अगर हमरे दूसरा मन के प्रेम लगिन कोनो बलिदान करिल होले उकर से वो मन के जीवन मिलेल। यीशु हमरे के ईश्वरीय जीवन में जे कि अनंत है के यानी मरण में हो अंत नहीं होवेल भागीदार बनाए लगिन अपन मांस और लहू यानी संपूर्ण जीवन के बलि चढ़ालाइन। परम प्रसाद में हमरे क्रूस उपरे बलि चढ़ाल यीशु के ग्रहण करिल सेकर से विश्वास करे चाहिए कि ये महान संस्कार में भाग लीजिए से हमरे के दूसरा मन के प्रेम और सेवा में अपने के देवे लगिन, चाहे दूसरा मन के जीवन देवे लगिन त्याग करे के ताकत भेटायल, दूसरा मन के जीवन देवे लगिन बलिदान करे के ताकत भेटायल। ई सुसमाचार पाठ में यीशु परम प्रसाद के दुईटू मतलब ऊपरे बगड़ जोर देवेन, पहला बलिदान और दूसरा साझेदारी के जीवन जिए। अगर यीशु अपन पूरा जीवन के हमर लगिन बलि दिलाएं और परम प्रसाद के रूप में हमरे के अपन बलि चढ़ाल गतर और क्रूस से बहाल लहू के खाए और पियक देवेन, होले हमरे अपन पूरा जीवन के कौन मतलब लगिन बिताइल? खाली कमाई के खाए, खाली धन संपत्ति और नाम कमाए कि अपन ठीन जे कुछ आहे उकर से कुछो होले तनको होले दूसरा मन के भाग कर के देवेक लगिन। का हमरे दरकारी में पड़ल आदमी मन के प्रेम और सेवा लगिन अपन समय बुद्धि चीज वस्तु सबंग शक्ति के भाग करिल की शेयर करिल की, यह के कहन साझेदारी के जीवन, साझेदारी के जीवन। जब जब परम प्रसाद जोकिल तब तब हमरे के सोचे चाहिए कि यीशु के ग्रहण कर के हमरे वो कर देखाल डहर त्याग के डहर हिटेक लगिन राजी होगिल। बलिदान बिना असल प्रेम न खे, बलिदान बिना असल सेवा होना खे। परम प्रसाद में जीवित प्रभु अपन गतर और आत्मा के साथ सचमुच हाजिर रहाएं। से कर से आज के सुसमाचार में यीशु कहन कि मोर मांस सच खाना है के और मोर लहू सच पीना है के, अध्याय 6 वचन संख्या 55। वो जोर दे के कहन कि उकर गतर सच्चे असल में खाना है के और उकर लहू सच्चे में पिए यानी पेय है के। का हमरे विश्वास करिल कि यीशु परम प्रसाद में सचमुच हाजिर रहाएं और लगातार ये आत्मिक भोज से हमार आत्मा के पोषण और जीवन के अंतिम घड़ी तक पोसते रहबाएं। का हमरे मन प्रभु भोज यानी परम प्रसाद के साधारण रोटी लेके बिना तैयारी और दस्तूर पूरा करे लगिन ग्रहण करिल की अगर हमरे जीवित प्रभु के ग्रहण करे जाइल होले कौन रकम के विश्वास, कौन रकम के भक्ति और जीवन के लेके जाइल? का हमरे अपने के लायक सोचिल जे नियर शारीरिक खाना खाले गतर के शक्ति भेटायल से लेके परम प्रसाद में यीशु के अपन जीव भीतर ले गले आत्मिक ताकत भेटायल। वो आत्मिक आहार बिना हमरे आत्मिक जीवन में दिनों दिन खोरखोरो दुबला पतला होते जाप। का हमरे सोचिल की दिव्य प्रसाद के जरिए बेर बेर यीशु संगे संगति नहीं जोड़ले हमार में आत्मिक जीवन सुख जाई। अगर आत्मिक जीवन सुख जाई होले हमरे के कितना बड़का बड़का पाप कर ले हो कोनो खराब नहीं लगी। कितना बड़का पाप कर ले भी कोनो खराब नहीं लगी। सब कुछ चलता है, सब कुछ चलता है मनोभाव बटे जाबे करब तब हमरे आत्मिक मरण के डहर बटे हिठेक शुरू करिल। सेकर से यीशु कहे जे ये रोटी खाई से जुग जुगान जीते रही। अध्याय 6 वचन संख्या 58। यानी कहियो आत्मिक तौर से वो आदमी नहीं मरी, चाहे ईश्वर के प्यार से अनंत काल तक जुदा नहीं होई। यह के कहन अनंत मरण, ईश्वर से अनंत काल लगिन जुदा होए। आज के सुसमाचार पाठ में यीशु के देवाल शिक्षानुसार परम प्रसाद के विश्वास और भक्ति से ग्रहण करे से हमरे के 3 टू आत्मिक फल भेटा है। 3 टू फल। पहला, यह दुनिया में अनंत जीवन यानी ईश्वरीय जीवन के अनुभव होवेल। कारण कि यीशु कहन जे मोर मांस खायल और मोर लहू पियल से के अनंत जीवन मिल है। वचन संख्या 54। दूसरा, यीशु संगे मजबूत ढंग से जोड़ाई हुई के रहे। कारण कि यीशु कहन जे मोर मांस खायल और मोर लहू पिए से मोर में रहेल और मोय उकर में रहोन। वचन संख्या 56। और तीसरा, अंतिम दिन चाहे दुनिया के अंत में गतर और आत्मा संगे महिमा से जी उठे और यीशु संगे स्वर्ग के अनंत भोज चाहे सुख में भागी होए के आसरा देवेल। कारण कि यीशु कहन मोय वो आदमी के माने जे मोर मांस खायल और मोर लहू पियल उके आखिरी दिन जीव उठाबो, आखिरी दिन जीव उठाबो। वचन संख्या 54। यखन तीनों प्रकार के फल बुझे के लिए कोशिश करो। पहला फल है कि परम प्रसाद के द्वारा हमरे के ईश्वरीय जीवन यानी अनंत जीवन के निरंतर पोषक और बढ़ाएक। परम प्रसाद के द्वारा हमार में ईश्वरीय जीवन के निरंतर पोषक और बढ़ाएक। परम प्रसाद द्वारा यीशु के जीवन में सहभागी होवाल से हमरे आबा ईश्वर के जीवन में सहभागी होइल। कारण कि आबा और यीशु एक है। कारण जोहन लिखित सुसमाचार अनुसार हमर लगिन अनंत जीवन के अनुभव स्नान बेरा है शुरू होवेल। ये सुसमाचार में अनंत जीवन काले ईश्वरीय जीवन चाहे आत्मिक जीवन बुझायल। ये जीवन के शुरुआत स्नान बेरा होवेल। दिव्य प्रसाद चाहे प्रभु भोज से ईगो लगातार पोसल जाए और मरण से हो नाश चाहे अंत नहीं होवेल सेकर से अनंत जीवन कहन। खाली शारीरिक जीवन मरण बेरा अंत होवेल। मरण बेरा जब ईश्वर संगे मिल जाब तब अनंत जीवन के फूल पूरा पूरी फूटी। ये फूल निकल रहे स्नान बेरा वो मरण बेरा पूरा पूरी फूटी। सेखरे लगिन आत्मिक जीवन के बेअंत चाहे अनंत जीवन कहल जाए। कारण कि वो गो मरण में अंत नहीं होयल। ये दुनिया में राहत भैर जब जब दिव्य प्रसाद ग्रहण करिल तब तब यीशु संगे एक होवे के चलते उकर में रहल ईश्वरीय जीवन और ईश्वरीय गुण के छाप हमार में झरते आवेल, हमार में झरते आवेल। तब हमरे निस्वार्थ प्रेम, सेवा, दया केर काम, बलिदान करे के पारिल। तब हमर जिये केर ढंग कुछ कुछ बदल जाए पारिल। तब हमरे स्वर्ग केर सुख शांति केर हाव भाव यही दुनिया में कुछ कुछ अनुभव करे पारिल। से से यीशु कहन की जे मोर मांस खायल और मोर लहू पियल से के अनंत जीवन एकने मील है। अनंत जीवन मिली नहीं, अनंत जीवन मील है। अध्याय 6 वचन संख्या 54। आज हमरे अपने के पूछा, हमर में सच्चा प्रेम और सुख शांति लगी जे भूख है से के कौन खाना से हमरे मन मेटाए लगिन कोशिश करिल? कौन खाना से? आत्मा के खाना यानी परम प्रसाद से कि पैसा से, मौज मजलिस से, अधिकार के देखाए से, बढ़िया बढ़िया खाना पीना, एकदम स्वाद के खाना पीना खाए से, चाहे कुछ समय लगी मजा देवे के चीज बन से, जैसन कि निशा चीज मन, मोबाइल फोन, टीवी, इंटरनेट, व्यभिचार और खराब काम से। दूसरा फल है कि यीशु संगे नजदीक और गढ़ रिश्ता जोड़ाई जाए। ये मिलन इतना गढ़ कि यीशु कहन कि परम प्रसाद के द्वारा एक विश्वासी आदमी मोर में रहे और मोय उकर में। अध्याय 6 वचन संख्या 56। यानी वो यीशु में बसा करेल और यीशु विश्वासी आदमी में। शिखर से परम प्रसाद के पवित्र कम्युनियन कहल जाए। अंग्रेजी में होली कम्युनियन, यानी यीशु संगे पूरा पूरी एक होए, पूरा पूरी संयुक्त होए। कम्युनियन के माने है कि एकदम मजबूत ढंग से जोड़ाई होए, कहल जाए मजबूत ढंग से जोड़ा होए। मगर यीशु संगे एक होई के हमरे अपन अड़ोस पड़ोस के आदमी मन संगे एकता में नहीं रहा होले का फायदा है बताओ? परम प्रसाद कलीसिया के एकता के सबसे बड़ प्रतीक है के, सबसे बड़ संस्कार है के का हमरे के ग्रहण करके समुदाय गठन करे के बदले गांव घर में फूट सिरजाइल की। हमरे शादी ब्याह और दूसरा दूसरा सामाजिक मिलन जुलन बेरा आदमी मन के भोजी देविल। ये भोजी मन के मतलब खाली पेट भरे ना लगे। ये मन के द्वारा हमारे बीच में प्रेम भाव, संबंध, भाईचारा और एकता सिरजल। ये भोजी मन हमरे के परिवार, जैत कुटुंब, पड़ोसी और संग साथी मन संगे प्रेम संबंध में जोड़ेल और हमार प्रेम भाव के मजबूत करेल। ये रकम के भोजी मन में भाग लेगल से हमार बिसरल रिश्ता, हमार टूटल रिश्ता फिर से जियाई जाए, फिर से जोड़ल जाए। वह नियर परम प्रसाद भी एक आत्मिक भोज है के वो के ग्रहण करे लगिन बेर बेर जुमेक से ना खाली जीवित प्रभु संगे मगर कलीसिया के भाई बहन मन संगे हमार संबंध जोड़ल जाए और ताजा करल जाए। अगर खाली पेट भरे लगिन हमरे मन भोज मन के देती होले आजकल मोबाइल फोन में पे फोन और गूगल पे इत्यादि प्रोग्राम माना है, उकर में वो मन के कुछ पैसा भेजा हमारे रिश्तेदार मन के जे मन दूर में आए और कहा कि यहाँ मोर बेटा के शादी हुआ थे तोहरे 2 किलो गोश्त किन के ये पैसा से 2 किलो गोश्त किन के वहाँ रात के खाबा अपन घर में। ये लेके क्यों करें की ईसान कर ले तो पूरा पागल कही दे भाई। सेकर से हमरे के सोचे चाहिए कि जे लेके दुनिया के भोजी आदि मन के जुमाई देवेल वो लेके ये आत्मिक भोज हमरे मन के ये करेल, कारण कि हमरे दोस्त और मित्र दुयो एक के जीसु के ग्रहण करिल परम प्रसाद में। तीसरा फल के अंतिम दिन जीव गतर के साथ जीव उठान के आसरा। यीशु ये आसरा चाहे आश्वासन दे के कहन कि ये मोर मांस खायल मोर लहू पियल मोय उके आखिरी दिन जीव उठाबो। वचन संख्या 54। यहाँ यीशु जे मन प्रभु भोज में भाग लेके उका संगे जुड़ाई हुई के रहें, से मन के एक दिन स्वर्ग के अनंत भोज में भागी बनाए के आश्वासन देवें। स्वर्ग के खुशी के गोटे भोजी के सवत संगे तुलना करल जाए। परम प्रसाद रूपी आत्मिक भोज स्वर्ग के अनंत भोज के सवत के यह दुनिया में तनिक तनिक चाखेक लिखे है के। जब आधुनिक युग के खाइनो तो डर डरान घटना मन के सुन के चाहे देख के दुनिया के परिस्थिति सुधरे के आसरा टूट जाए, तब हमरे के स्वर्ग के अनंत भोज के आसरा दिलासा देवेल की। हमारे जीवन के मतलब खाली धन कमाए, स्थान मान और नाम कमाए है के की ना लगे। हमारे जीवन के मतलब है के ईश्वर के सिखल डहर में चाले, वो है के प्रेम के डहर। जब हमरे मनन करिल कि ये दुनिया के जीवन कितना दुई दिनियारी है के, कितना अस्थायी है के, तब मालूम पड़ेल कि दुनिया के चीज वस्तु और पैसा कौड़ी ऊपरे पूरा आसरा भरोसा करे कितना बेलुरिया काम है के, मानो कि वो सब कोनो है के। धन संपत्ति हमरे के जूठे के शक्ति नहीं देवी, यीशु एकला देवे पारेन का। परम प्रसाद ऊपरे हमार भक्ति और विश्वास हमार मन भीतरे ये रकम के आसरा सिरजायल आरो के बढ़ायल की। बिनती, ये यीशु मैं विश्वास करात हूँ कि रावरे परम प्रसाद संस्कार में गतर और आत्मा संगे सचमुच में हाजिर रहिला। रावरे के ये महान प्रेम के दान लगिन रावरे के धन्यवाद देवात हूँ। परम प्रसाद के बेर बेर ग्रहण करे द्वारा मोर में आध्यात्मिक जीवन के ईश्वरीय जीवन के पोसते रहो, ओके दिनों दिन बढ़ाओ। मैं राउर संगे मजबूत ढंग से जोड़ाई होए द्वारा रावरे के प्रेम दया और त्याग बलिदान के गुण मोर में झरते आवक और परम प्रसाद के आत्मिक भोज लगे बेर बेर जुमे के द्वारा मोर में एक दिन स्वर्ग रज के अनंत भोज में राव संगे शामिल होए के आसरा दिनों दिन बढ़ते जाओ। आमीन।